लोगन, हम गायिका सीमा चौहान उर्फ बिट्टू आप लोगन के बीच में एक समाजवादी गीत लेके आयल बानी। देखी आज यूपी का जनता एक ही आवाज देत बा, का देत बा मास्टर साहब? यह सबकर बा विचार चाही सपा सरकार, यह सबकर बा विचार चाही सपा सरकार। यूपी बर्बाद होता ही हम मजबूरी बा, यूपी बर्बाद होता ही हम मजबूरी बा। अब की जिताव अखिलेश के जरूरी बा, अब की जिताव नेता दुर्गा यादव के कार सपोर्ट हो, अब की भूला है कि ना बा, आके के सपोर्ट करे के बा? नेता दुर्गा यादव के कार सपोर्ट हो, चाचा चाची दी है अपन साइकिल पर ओट हो, नेता दुर्गा यादव के कार सपोर्ट हो, चाचा चाची दी है अपन साइकिल पर ओट हो। अरे ढेर दिन बीतल बस कुछ दिन के दूरी बा, अरे ढेर दिन बीतल बस कुछ दिन के दूरी बा। अब की जिताव अखिलेश के जरूरी बा, अब की जिताव के जरूरी बा, अब की जितावल चाहे कौनो गांव होके चाहे उ सहारिया, हर जगह उठल समाजवाद के लहरिया। भैया लोगन हर जगह चर्चा बा, आई अब की तनको गलती ना करे के है, का करे के है? चाहे कौनो गांव होके चाहे उ सहारिया, हर जगह उठल समाजवाद के लहरिया। ये श्याम भैया आजकल पढ़ल लिखल कुल बेकार है भैया, आजकल पढ़ल लिखल लोग भी मजदूरी करत बा, कैसे करत हा? अरे पढ़ल लिखल लोग भी करत मजदूरी बा, अरे पढ़ल लिखल लोग भी करत मजदूरी बा। अब की जितावल अखिलेश के जरूरी बा, अब की जितावल अखिलेश के जरूर
कहे ललकार के इसी में चौहान हो। और जागाना तक खतरा में पड़ी हिंदुस्तान हो। अब की ना जगबा लोगन ने तो बड़ी परेशानी उठाए के पड़ी। बतावे के तो जरूरत ना बा, आप लोग खुदा देखत बानी। कहे के बा मास्टर साहब, कहे ललकार के ई बिट्टू चौहान हो। जागाना तक खतरा में पड़ी हिंदुस्तान हो। कहे ललकार के इसी में चौहान हो। जागाना तक खतरा में पड़ी हिंदुस्तान हो। अरे महाराज जी तो हार नहीं गर्दन पछुरी बा। अब की तनको गड़बड़ी ना करे के है। महाराज जी तो हार नहीं गर्दन पछुरी बा। अब की जितावल अखिलेश के जरूरी बा। अब की जितावल की जितावल, अब की जितावल। जय समाजवाद, जय अखिलेश।